श्रीबाला मकरन्दस्तवः। श्रीरुद्र उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि मकरन्दस्तवं शुभं। गोप्याद्गोप्यतरं गोप्यं महाकौतूहलं परं। बालायाः परमेशान्याः स्तोत्रचूडामणिः शिवे। मकरन्दस्य स्तोत्रस्य ऋषिर्नारदः सञ्जकः। छन्दोनुष्टुप्पुदाख्यातं श्रीबाला देवता स्मृता। ऐं बीजं शक्ति सौः प्रोक्तं कीलकं क्लीं तथैव च। भोगमोक्षस्य सिद्ध्यर्थे विनियोगः प्रकीर्तितः। नमस्तेस्तु परां शक्तिं नमस्ते भक्तवत्सले। नमस्तेस्तु गुणातीतां बालां सिद्धिप्रदाम्बिकां। भवदुःखाब्धितरणीं परं निर्वाणदायिनीं। धनदां ज्ञानदां सत्यां श्रीबालां प्रणमाम्यहम्। सिद्धिं प्रदां ज्ञानरूपां चतुर्वर्गफलप्रदाम्। आदिव्याधिहरां वन्दे श्रीबालां परमेश्वरीं। ऐङ्काररूपिणीं भद्रां क्लीङ्कारगुणसम्भवां। सौकाररूपरूपेशीं बालां बालार्कसन्निभाम्। ऊर्ध्वा माहेश्वरीं देवीं रक्तां रक्तविलेपनां। रक्तवस्त्रधरां सौम्यां श्रीबालां प्रणमाम्यहम्। राजराजेश्वरीं देवीं रजोगुणात्मिकां भजे। ब्रह्मविद्यां महामायां त्रिगुणात्मकरूपिणीं। पञ्चप्रेतासनस्तां च पञ्चमकारभक्षकां। पञ्चभूतात्मिकां चैव नमस्ते करुणामयीं। सर्वदुःखहरां दिव्यां सर्वसौख्यप्रदायिनीं। सिद्धिदां मोक्षदां भद्रां श्रीबालां भावयाम्यहम्। नमस्तस्यै महादेव्यै देवदेवेश्वरी परे। सर्वोपद्रवनाशिन्यै बालायै सततं नमः। गुह्यागुह्यतरां गुप्तां गुह्येशीं देवपूजितां। हरमौलिस्थितां देवीं बालां वाक्सिद्धितां शिवां। व्रणहां सोमतिलकां सोमपानरतां परां। सोमसूर्याग्निनेत्रां च वन्देऽहं हरवल्लभाम्। अचिन्त्याकाररूपाख्याम् ओङ्काराक्षररूपिणीं। त्रिकालसन्ध्यारूपाख्यां भजामि भक्तधारिणीं। कीर्तिदां योगदां श्राद्धां सौख्यां निर्वाणदां तदा। मन्त्रसिद्धिप्रदामीडे सृष्टिस्थित्यन्तकारिणी। नमस्तुभ्यं जगत्वात्रि जगत्तारिणि चाम्बिके। सर्ववृद्धिप्रदे देवी श्रीविद्यायै नमोऽस्तु ते। दयारूपे नमस्तेस्तु कृपारूपे नमोऽस्तु ते। शान्तिरूपे नमस्तेस्तु धर्मरूप्यै नमो नमः। पूर्णब्रह्मस्वरूपिण्यै नमस्तेस्तु नमो नमः। ज्ञानार्णवायै सर्वायै नमस्तेस्तु नमो नमः। भूतान्मायै परात्मायै महात्मायै नमो नमः। आधारकुण्डली देव्यै भूयो भूयो नमाम्यहम्। षट्चक्रभेदिनी पूर्णा षडामायेश्वरी परात्मिका सिद्धां श्रीबाला शरणं मम। इदं श्रीमकरन्दाख्यं स्तोत्रं सर्वागमोत्तमं। स्तोत्रराजमिदं देवी धराय त्वं कुलेश्वरी। पुण्यं यशस्यमायुष्यं देवानामपि दुर्लभं। पाठमात्रेण देवेशि सर्वारिष्टं विनश्यति। इति श्रीरुद्रयामले श्रीबाला मकरन्दस्तवः।